मनाचे श्लोक गणाधीश जोईश सर्वा गुणांसा आरंभ तो निर्गुणाचा नमु चत्वार वाचा गमु अनंत या राघवाचा मना सज्जना भक्तिपन्थे चिजावे तर्हि श्रीहरिपाविजेतोस्वभावे जनि निन्द्यते सर्वसोडुनि द्यावे जनि वन्दते सर्वभावे करावे प्रभाते मनी जावा पुढे वैखरी राम आधिवदावा सदाचारहाथोरसाण्डुनयतो जितो चितो धन्य होतो। मना वासना दुष्टकामानये रे मना सर्वथा पापबुद्धि न रे मना धर्मता नीति सोडू न कोहो मना अंतरी सार विचार राहो मना पाप सोडू सोडुनि द्यावा मना सत्य संकल्पजीवे धरावा मना कल्पना ते न को विषयां चि विकारे घरे होजनी सर्वचीची नको रे मना क्रोध क्रोधः खेदकारी नको रे मना कामनानाविकारी नको रे मना लोभः अङ्गीकारु नको रे मना मस्तरुदम्भारु मना जीवी धरावे मना बोलणे नीच शोषित जावे स्वये सर्वदा नम्रवाचे वदावे मना सर्वलोकासिरेणी वावे देहे त्यागिता मागे उरावी। मना सज्जना हि क्रिया धरावी मना चंदनाचे परित्वान्जिवे जावे अन्तरि सज्जनानि ववावे नको रे मना द्रव्यते पुढिलांसे अतिस्वार्थबुद्धिनूरे पापसांशे घे भोगणे पापते कर्मखोटे नहोतामनासारिखे दुःखमोटे सदा सर्वदा प्रीतिरामि धरा दुःखा स्वयं सडिजीवि करा देहे दुःखते सुखमानी तजावे विवेके सदा स्वस्वरूपी भरावे